तो फाइनली दोस्तों खेसारी लाल यादव के न्यू गाना के पोस्टर रउरा लोग के बीच में रिलीज कर दिया गइल बाटे और गाना कब और कितना बजे और कौना चैनल से रिलीज होई एकरे बारे में बतावे वाला बानी हम ए वीडियो में। तो बना रहे वीडियो में लास्ट तक। तो सबसे पहले बात कर लिया जाओ खेसारी लाल यादव के गाना के बारे में। सजानवा गाना के लिखले बड़े प्रभु बिशुनपुरी और एक गाना में म्यूजिक देले बड़े विकी बोस और एक गाना के गईले बड़े ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। और बतावल जाता टे कि भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के गाना एकदम जबरदस्त एवं कमाल के होखे वाला बाटे, जवन की भोजपुरिया दर्शक के बहुत काफी ज्यादा पसंद भी आई। और एक गाना के पोस्टर यानी फोटो से ही पता चला था कि गाना कॉमेडी टाइप के होखे वाला बाटे। काहे से कि खेसारी लाल यादव कापी और कंठीमाला और पोथी पत्रा जैसा लेके बैठल बाने, तो ऐसे लागता कि गाना एकदम कॉमेडी टाइप के होखे वाला बाटे। और ये गाना के वीडियो में नजर आवे वाली बड़ी खेसारी लाल यादव के साथ में रानी एक्ट्रेस। और ये गाना के लेके खुशखबरी बा भाई, खुशखबरी ई बा कि एक गाना के कंफर्म रिलीजिंग डेट आ गइल बाटे। तो चला भाई हम बता दी कि खेसारी लाल यादव के गाना सजानवा कब और कितना बजे रिलीज हुई। तो भाई खेसारी म्यूजिक वर्ल्ड से सजानवा गाना के कल सुबह 7 बजे तनी लोग के पता बा कि एक घड़ी जौन गाना के पोस्टर आवता वो गाना पर रिलीजिंग डेट और टाइम नहीं के लिखा रहा, लेकिन पता चला था कि कल सुबह खेसारी म्यूजिक वर्ल्ड से 6 या 7 बजे गाना कंफर्म रिलीज हुई। और दशहरा से पहले ही खेसारी लाल यादव के एगो एल्बम गाना आई रहे, ओकरा बाद से एल्बम गाना एको ना आई बाटे। और फर्स्ट गाना एल्बम बाटे दशहरा बाद खेसारी लाल यादव के। तो गाना के बहुत काफी ज्यादा सुनल और प्यार दुलार दिहलो कल खेसारी म्यूजिक वर्ल्ड से।